जय श्री माधव जय श्री माधव जय श्री सत्येन्द्र माधव। द्वादश अध्याय। हरि मोहिनी रूपे हरे मोहित कले द्वादश रे। श्री शुकवाच कृष्ण जे मोहिनी स्वरूपे अमृत हरि मोह कल्पे। देवंकु कराइले पान माया मोहिनी भगवान। से कथा शुणी विपरीत वृक्षे आरोही विश्वनाथ। सकल भूतगण मेले अंबिका घेनी निज कोले। देखिबा अर्थे गले हर जहि विजय माया धर। गोविंद रुद्र देखी तो से आसने बसाई हर से पूजिले गो हर गौरी पादे रोम हर सगद गदे। सानंद से हर गौरी हर से हस्ते हस्त धरी संतोष करी कृष्ण मन बोलती मधुर वचन। श्री महादेव वाच हे देव देव जगद्व्यापी जगदीश्वर विश्वरूपी सर्वशरीरे आत्मा रूपे तु नाथ वसु मोह कल्पे। सकल हेतु तो गोचर तु सर्व प्रभु जे ईश्वर। जगत आदि मध्य अंत एणु तु बोलाऊ अनंत। चरण कमल तोहर चिंतने श्रेय प्राणी कर विषय संग दूर करी मुनि सन्यासी ब्रह्मचारी चिंतांति तो चरण हृदय अंते पशंति मुख्य पदे। तु पूर्ण ब्रह्म सुधा सार निर्गुण विश्व मंदिर आनंद मात्र निर्विकार अन्यान्य थाई तु अंतर विश्वर हेतु निरंजन स्थिति उदय सह संयमन आत्मार आत्माकाल रूपी जेणु अशेष देह व्यापी सुवर्ण कुंडलक प्राय स्वभावे अभेद तो देहे। अज्ञानी दम्भे तोर ठारे विकल्प कल्पन्ति संसारे। तु निरुपाधि तोर गुणे भेद करती अकारणे। सद असद परिस्थिति परम पुरुष के चिंती प्रकृति पुरुष स्वरूपर के सांख्य करते विचार। अन्य वदन्ति नव शक्ति जे अबाछन्ति पांच रात्रि। अभय आत्मतंत्र रूपी तु नाथ ढोल शून्य व्यापी। मो ब्रह्म देव मुनि चेते तो माया बळे ए जगते। तो रूप न जानती केहि दुष्टे जानिबे अबा काहि। जगत स्थिति जन्म नाश भूतंग देहे तो प्रकाश। जीवर बंध मुख्य बेनी तु नाथ करु माया घेनी। आकाशे जेने वायु रहे पार्थिव रेणु बहे देहे तो देहे केहि न लागंती। एमंत ईश्वरर गति सचराचर तोर देहे पवने रेणु प्राय रहे। तू ए संसार उपकारी त्रिगुणे नाना रूप धरी जेते साधिलु क्रीड़ा अर्थे। ते रूपे देखिली मु तोते एबे जे समुद्र मंथने। देव दानव एक मने अमृत अर्थे अन्य ता देखी देवे दुख मने। तते चिंतिले ध्यान करी तु नाथ माया रूप धरी। मोहिनी रूपे भगवान मोहिलु असुरंक मन। से रूप देखाओ तु मते देखिबी गौरी समेते। तो रूप परम मंगल मुता देखिते कुतूहल। एमंते रुद्रवाणी शुणी हसी बोलंती चक्रपाणी। श्री भगवान वाच असुरे सुधा नेभा बेळे मोहि जे देवंक विकले। माया मोहिनी रूप धरी असुर बळे माया करी अमृत देव गणे देली। से माया रूप संहरिली एबे तू देखिबार आसे। जेबे अइलु मोर पासे से रूप देखाइबी मोहि जेबे संभाଳି पारु तुहि। कामी मानक महामोह पुरुष के धरिब देह। शुकवाच एमत कही भगवान तक्षणे हेले अंतर्धान। रुद्र चाहांती दश दिशे गौरी संगे प्रिय रसे। अग्रेजे अछि उपवन नाना कुसुमे तरु घन। तहि विजय दई त्यारी जगन्मोहिनी रूप धरी करे कंदुक सार सोहे। जे रूपे जगद्वन महे नितंबे वेष्टित अंबर। कटी मेखला रत्न सार हृदय कंपई घन कुच हार। कांचला अति सुसंच क्षीण मझा। कि पटांतर देवा दूजा स्वभावे डम्बुरु आकार।
ମୁଖରିତ ନାନା ଅଳଙ୍କାର ଶିର ସୀମନ୍ତ ମଣିମୟେ ନୀଳ ଅଳକେ ମୁଖ ସୋହେ ଶିରେ ସୁନ୍ଦର ଭୁରୁ ସାଜେ ଚଞ୍ଚଳ ଲୋଚନ ବିରାଜେ ହେମକୁଣ୍ଡଳ ସୋହେ କର୍ଣ୍ଣେ ଦଶନ ହସିତ ବଦନେ କବରୀ ଶ୍ଲଥ ଫିଟେ ବାସ କରଇ କନ୍ଦର୍ପ ବିକାଶ ଅଳକା ତଳେ ବାମ ପରେ ସୁରଙ୍ଗ ଅଙ୍ଗୁଳି ଅଗ୍ରରେ କନ୍ଦୁକ ଦକ୍ଷ କରେ ଧରି ସେ ଲୀଳା ଲୁବ୍ଧେ ମୋଦ ଭରି ଏମନ୍ତ ରୂପହର ଦେଖି ପିଛାଡ଼ି ନ ପାରନ୍ତି ଆଖି ଲୀଳା କଟାକ୍ଷେ ରୂପ ଚାହିଁ ହୃଦୟ ଚିତ୍ତନ ରହଇ ସ୍ୱଗଣ ଗୌରୀ ସମିତେ ସକଳେ ଚାହାନ୍ତି ଚକିତେ ଏମନ୍ତେ ମୋହିନୀର କରିଥିଲା କନ୍ଦୁକ ଖସି ଧୀରେ ଦକ୍ଷିଣେ ଭୂମିରେ ପଡ଼ିଲା ପଡ଼ି ଅନେକ ଦୂର ଗଲା କନ୍ଦୁକ ଆଣିବାର ଛଳେ ବୃକ୍ଷ ଉହାଡ଼େ ଅତି ଘରେ ଧାମନ୍ତେ ଅଭୂତ ଅଭୋଳା କୁଚରୁ ବସ୍ତ୍ର ଉଡ଼ିଗଲା ପବନେ ଉଡ଼େ ଜାନୁ ବାସ ଜାନୁ ଯୁଗଳ ହେଲା ଦୃଶ୍ୟ ବସ୍ତ୍ର ତୋଳଇ ବାମ ହସ୍ତେ ପୀଡ଼ିତ ଲଜ୍ଜା ଭୟ ଚିତ୍ତେ ଅଳକା ଅଙ୍ଗୁଳିର ଅଗ୍ରେ କପୋଳ ତଳେ ଅତି ବ୍ୟଗ୍ରେ ଏମନ୍ତ ରୂପ ଦୋର ଦେଖି ଶଙ୍କର ଗୌରୀ ଉପେକ୍ଷୀ ମନ ବୁଡ଼ିଲା ତାର ସଙ୍ଗେ ମଦନ ବାଣ ପିଡ଼େ ଅଙ୍ଗେ ଉମା ଦେଖନ୍ତେ ଲଜ୍ଜା ଛାଡ଼ି ଧାମନ୍ତି କାମେ ମନ ବୁଡ଼ି ହରଙ୍କୁ ଦେଖି ବେଗେ ଧାଇଁ ବୃକ୍ଷ ଗହଳେ ସେ ଲୁଚଇ ରୁଦ୍ର ଧାମନ୍ତି ଅତି ବେଗେ ମିଳିଲେ ବୃକ୍ଷଙ୍କର ଲାଗେ ବୃକ୍ଷକୁ ବୃକ୍ଷ ଯାଏ ଗଳି ହସ୍ତ ଦେଖାଏ ବେଗେ ତୋଳି ଦେଖି ଧାମନ୍ତି ରୁଦ୍ର ବେଗେ ବସନ ନାହିଁ କଟି ଭାଗେ ଜଟା କଳା ଅସମ୍ଭାଳ କପୋଳ ଗଳେ ଶ୍ରମ ଝାଳ କରିଣି ଦେଖି ଯେହ୍ନେ ଗଜ ଧାମନ୍ତି ଉଚ୍ଚେ ତୋଳି ଭୁଜ ରୁଦ୍ର ଧଇଲେ ତାକୁ ବଳେ ଆବରିବେନି ଭୁଜେ କୋଳେ ପୁଣି ମୋହିନୀ କରୁ ଗଳି ଧାମଇ ଜାନୁ ବସ୍ତ୍ର ତୋଳି କବରୀ ଭାର ଫିଟି ତଳେ ଖସି ପଡ଼ଇ ଫୁଲ ମାଳେ ପୁଣି ଧରନ୍ତେ ହର କୋଳେ ମୋହିନୀ ଗଳେ ଭୁଜ ତଳେ ମୁକୁଳା କେଶ ଅଧୋମୁଖେ ଧାମଇ ବଦନ ସୁରେଖେ ପୃଥୁତିତମ୍ବ ଚଳେ ଧୀରେ ପୁଣି ଧଇଲେ ରୁଦ୍ର କରେ ଏମନ୍ତେ ବିଷ୍ଣୁ ମାୟା ବଳେ ଶଙ୍କର ମଦନ ଆକୁଳେ ବୈରୀ ବସେ ସେ ବିକଳେ ପୁଣି ଧରନ୍ତି କାମ ଭଳେ ପୁଣି ପଳାଏ ଭୁଜ ତୋଳି ରୁଦ୍ର ଶରୀରୁ ରେତ ଗଳି ସୁରଭି ଅର୍ଥେ ବୃକ୍ଷ ଯେହ୍ନେ ଧାମଇ ଉଠିଣ ଅଜ୍ଞାନେ ରେତ ପଡ଼ିଲା ଯହିଁ ତହିଁ ମୋହିନୀ ବେଗେ ମୋହ ପାଇ সোনা রূপা হেলা তক্ষণে লতা গহন গোর বনে নদী পর্বত সরোবরে পড়ই রেত বৃষ্টি ধারে এমন্তে বিষ্ণু মায়া বসে শঙ্কর ধাই বন দেশে নিরাশ হই নিবতিলে গৌরী নিকটে মিলিলে বিষ্ণু মায়ারে মোহ মন রুদ্র হইলে ছন ছন ঈশ্বর দুঃখ বিষ্ণু দেখি মোহিনী শরীর উপেক্ষী নিজ মূরতি ধরি হরি রুদ্র সমীপে বিজে করি কহନ୍ତି রুদ্র মুখ চাহি কোমল বাক্য ভাব গ্রাহী শ্রী ভগবান বাচ হে দেব দেব বিশ্বনাথ তু হেলু মায়ারে মোহিত অশেষ জন মায়া বলে ভ্রমନ୍ତି অবনি মণ্ডলে নানা প্রকারে তনু ধরি কেবা পারিব তহু তরি বরুদ্র মহিমা তোহর অজ্ঞানী জনে অগোচর যে বিষ্ণু মায়া গুণময়ী সে তোতে লাগিবটি নাহি তু নাথ নিজ মায়া বলে ত্রিগুণ গ্রাসু অন্তকালে শ্রী শুকবাচ ଶୁଣ ରାଜନ ଏକ ଚିତେ ହରଙ୍କୁ ପ୍ରବୋଧି ଏମନ୍ତେ ଶିବଙ୍କୁ ପ୍ରଦକ୍ଷିଣ କରି ନିଜ ଭୁବନେ ଗଲେ ହରି ଭବାନୀ ରୁଦ୍ରଗଣ ତୁଲେ ନିଜ ଭୁବନେ ହର ଗଲେ ଋଷିଙ୍କ ମଧ୍ୟ ହର ବସି ବିଷ୍ଣୁ ମହିମା ପରଶଂସି ଈଶ୍ୱର ବାଚ ଶୁଣ ଅଶେଷ ଋଷିବରେ ବିଷ୍ଣୁର ମାୟା ଏ ଶୟଳେ ଅଶେଷ ଜନ ମନ ହରେ କେବା ଏ ସଂସାରୁ ନିସ୍ତରେ ଶୁଣ ଗୋ ପ୍ରିୟ କହି ଯାହା ଦେଖିଲ ବିଷ୍ଣୁଙ୍କର ମାୟା ମୁଁ ମାୟା ଧର କର ଈଶ
ତା ମାୟା ଦେଖି କଲି ତ୍ରାସ। ସେ ମାୟା ଧରର ବିଶେଷେ ମାୟା ଦେଖିଲି ଥାଇ ପାଶେ। ତା ମାୟା ବଳେ ମୋହେ ଶିବ ଆନକେ ସେ ମାୟା ତରିବ। ବିଷ୍ଣୁର ମାୟା ଅଗୋଚର ଜହି ବ୍ରହ୍ମନ୍ତି ବ୍ରହ୍ମାସୁର। ଶ୍ରୀଶୁକବାଚ ଏମନ୍ତ ହରିର ମହିମା କେ କହିପାରେ ଗୁଣ ସୀମା। ଯେ ହରି ଜଗତ ଉଦ୍ଧରେ କପଟେ କୁର୍ମ ରୂପ ଧରେ। ତାର ଚରିତ ଶୁଣି କର୍ଣ୍ଣେ ମୁଖେ ଗୁଣନ୍ତି ଯେବା ଜନେ। ଯେ ଅବା ପ୍ରସ୍ତାବେ କହନ୍ତି ଘୋର ସଂସାରୁ ତରି ଯାନ୍ତି। ବୋଲୋଇ ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ ଭାଷା ପ୍ରବନ୍ଧେ ଭାଗବତ। ଅଷ୍ଟମ ସ୍କନ୍ଧେ ଭରି ବାଣୀ ଶୁଣି ସଂସାରୁ ତର ପ୍ରାଣୀ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସଂହିତାୟାଂ ଅଷ୍ଟମ ସ୍କନ୍ଧେ ଶଙ୍କର ମୋହନଂ ନାମ ଦ୍ୱାଦଶୋऽଧ୍ୟାୟः। ଜୟ ଶ୍ରୀ ମାଧବ, ଜୟ ଶ୍ରୀ ମାଧବ, ଜୟ ଶ୍ରୀ ସତ୍ୟାନ୍ତ ମାଧବ।